हेलो गाइज, कैसे हो आप? स्वागत है आपका आज के इस वीडियो में। आज आए हुए हैं हम अपने चाचा और चाची के पास, और उनकी जो जीवन की, पहले तो इनको राम राम है दोनों को, ठीक है, और इनके जो जीवन की वो कहानी है वो सुनाएंगे कि किस तरह इनने अपना जीवन है वो बिताया है। और आजकल क्या हो रहा है कि किसी के पास भी, बच्चों के पास भी इतना टाइम नहीं है कि पहले क्या होता थे, बड़े बूढ़े होते थे, उनके धोरै बैठ के कहानी सुनाया करें थे। तो अपना जो भी उन्होंने सीख्या अपनी ज़िंदगी में, बुढ़िया ने अपना अनुभव था, अपनी ज़िंदगी कैसी जी, वो अपने बच्चों तै बताया करे थे। आजकल के है कि थोड़ा फ़ोन में बच्चे ज़्यादा घुसे रहे हैं और थोड़ा बातचीत अपने रिश्तेदारां तै, परिवार वाला तै थोड़ा कम हो गया है। तो अपने जो फिर उसी चीज़ ना आपां दूर करने के लिए जो ये वीडियो लेकर आए हैं, ताकि अपना जो ज्ञान है, जो अपनी ज़िंदगी है, इनने जी है, उसने वो बता सके अपने बेटा तै, पोता पोती तै, ताकि वो वीडियो देखे और उनकी सीख सके कुछ। चाचा जी, नाम बताओ अपना पहले। जगमेर। जगमेर नाम, ठीक है। कहाँ पर आपका जन्म हुआ? गांव उधियाना। गांव उधियाना में जन्म हुआ। कौन से साल के आसपास? 67 में। 67 में होया। और माता पिता का क्या नाम था? माता चंद्रमुखी। चंद्रमुखी माता का नाम। पिताजी भूलन राम। भूलन राम पिताजी का नाम। और दादा दादी का भी नाम याद? हाँ, छह सात पीढ़ी के पूछ भाई। हाँ, बताओ भी। सात पीढ़ी के नाम याद है चाचा ने। दादा नेकी। अच्छा। फिर परदादा सलामी। फिर शेरा सिंह राम। फिर शेरा राम। शेरा राम। फिर जोधा राम। फिर जोधा राम। तो सात पीढ़ी के अपने नाम है, दादा दादी के, पूर्वजों के। ठीक है, आपकी कोई याददाश्त है दादा दादी की कुछ ऐसा, या आप? दादा नहीं देखे। कौन से नंबर का आप? नौवां नंबर है। नौवां नंबर, सबसे छोटे थे आप? सबसे छोटे। परिवार में। ठीक है। और के बचपन की याद है? बचपन की सारी याद है भाई। सारी याद है? तो बचपन में स्कूल की बताओ आप। 5 साल। 5 साल स्कूल में गए, उसके बाद नहीं गए? ना, फिर मजदूरी करी। किसा के दिमाग चाल्या करे था? हाँ, पढ़ाई भाई में था, मैं तो पढ़ने में भाई। पढ़ने में तेज थे? घणा। फिर आगे क्यों नहीं पढ़े? पढ़ने का इसे हालात थे, को पढ़ानिया नहीं था घर। पढ़ानिया नहीं था, मतलब कि जब 11 बालक हो जावे हैं, हाँ, के तो पढ़ाना उनका है। के खाना पीना है? खाना पीना सादा था। सादा। हाँ, सादा था, जो भी हिसाब था। हाँ, मतलब कि जो भी होया करे था, वो मिला करे था। खेल के खेला करो थे जब छोटे होया करो थे? खेल सारा खेल लेते भाई। कबड्डी भी खेल लेंदे। हाँ, कुश्ती भी कर लेंदे। जो फिर खेल होया करे, सारे खेल्या करते। सारे खेल खेल्या करे थे, पार्टिसिपेट। और गुल्ली डंडा भी होया करे था? सारा खूब। पाँचवीं के बाद फिर के करन लग गए? बस फिर अपना मजदूरी लाग गए करने। पाँचवीं क्लास तक। कितनी उम्र होगी थी जब? हाँ, 11-12 साल की। 11-12 साल के हो गए थे। 2-4 साल वो हांडे गए अपने। ईसा ए था जिब तो। हाँ, फिर अपने मजदूरी लाग गए करने, देख हम देख। हाँ, कि भाई, भाई कर रहे हैं, न्यू कर रहे हैं। सब कर रहे हैं, आप भी करो, जो काम मिलता वो कर दे। गाँव में, मतलब के खेतां में? हाँ, खेतां में भी, गाँव में भी। घर बन रहा है। फिर कुछ और स्याणे हो गए, फिर अपने खड्डी लाग गए चलाने। खड्डी चलाने लग गए। हाँ, खादी आश्रम था। यो किसी का आपने काम सीखा यो? खड्डी किसने सिखाया? घर का ही था हमारे। घर का था। हाँ यार, 20-25 खड्डी थे गाँव में, खादी आश्रम था, सेंटर की तरफ से। अच्छा। काफी साल रही हूँ मैं। काफी साल रही। हाँ, सब बच्चा बच्चा जाना था। तो पहले क्या था कि बुनकरों का होया करे था? बुनकरां का था, खादी आश्रम था। तो गांव के जो लोग हैं वो करा करे थे? हाँ, 25 खड्डी थी आड़े। 25 खड्डी होया करे थी। अब कितनी रह रही है? इब तो सही नहीं। जीरो, अब एक भी खड्डी नहीं है। तो सब चली गई। सब चली। हाँ। तो के के करना होया करे था उसमें? कौन सा सूत लिया करो थे? सूत दिया करती सरकार। सरकार दिया करे थी? हम फिर उसमें खेस बना के दिया करते। खेस। तो कितने रुपए मिल जाया करे थे? रुपये जिब तो थोड़े थे। कितने? हाँ। ये तो मेरे समय 2-2.5 रुपये खेस के होंगे सारे। 2-2.5? बस इसे थे जब तो। फिर 5 हो गए, फिर आगे चल के फिर 10 हो गए। हाँ, तो 10 रुपए में एक खेस बना दिया करे थे। खेस तो कई कई बना दिया करते जी। हाँ। और कितना दिन लग जा करा था एक बनाने में? कई कई खेस काढ्या करते। कई कई। 8-8, 10-10 है। 8-8, 10-10 खेस है वो एक दिन में। सुथरा काम था उस टाइम में। सुथरा काम था। फिर उसकी क्या होगी, काम की डिमांड कम होगी, मशीन डिमांड कम नहीं, लोगों की नीत बिगड़ गई और काम में लग गए। और काम में लग गए। तो छोड़ दिया। वो छोड़ दिया, खादी आश्रम पाट गया फिर अड़े। आश्रम पड़वा दिया था इनने। फिर? फिर कुछ बाहर बुनते रहे, जैसे हमारे वर्गे सीख रहे थे। हम बाहर शहर में चले गए, पानीपत चले गए, गोहाना चले गए। हाँ, जहाँ भी खड्डी मिली उड़ी चला ली। हाँ, सारा कपड़ा बना करदे, स्याल भी, खेस भी, कंबल भी, कुछ बनवा ली भी। टैलेंटेड। हाँ। ठीक सै। अभी भी याद है कि नू नू बना? सारा सौदा, कुछ नहीं भूल रही। ठीक है तो। रेजा तै लेकर ना, हाँ, फौजियां कंबल तईं बना रखे। फौजियों के, और रेजा क्या होता है? रेजा। रेजा खद्दर है। खद्दर। हाँ। खद्दर को रेजा का ही पहरा करते पहले सब। पहले रेजा। हाँ, कपड़े भी, कुर्ता भी रेजा का होया करता। हाँ, चादर भी रेजा की, सब कुछ रेजा का होया करता। ठीक। और रेजा बोल्या करते, खद्दर लाग गए, फिर कहने, खद्दर थोड़ा बारीक कमाया गया। हाँ, रेजा थोड़ा मोटा था। बस अपने फिर मेहनत मजदूरी करते रहे, न्यू चलते रहे। शादी कद, कितनी उम्र में शादी हुई? शादी हुई मेरी 20-22 साल का था मैं, 20 साल के करीब। 20 साल। हाँ। ठीक है। सन 87 में हुई थी। 87 में हुई थी। हाँ। अब चाची से पूछते हैं। अब चाची, नाम बता भी अपना। रानी। रानी नाम है आपका। हाँ। कौन से गांव में जन्म हुआ आपका? मेरा जन्म तो होया करेला में। कित? करेला जमोला। करेला जमोला। करेला जमोला गांव है यो, ओड़े जन्म होया। ठीक। फिर कै भाई बहन थे आप? हम 10। 10 थे आप भी? और ये भी कलम तो चाचा भी 11 थे, ये भी 10 थे, तो बराबर का था। कितने भाई थे, कितनी बहन थी? आठ भाई, आठ भाई। दो बहनें। चलो, ठीक है। आपका कौन सा नंबर था? मेरा तीसरा, चौथे नंबर का। चौथे नंबर। और किसा रहा अपना बचपन, स्कूल स्काल गई कदे? ना भाई, स्कूल सकाल कोई नहीं, पहले बिठाया ही सही कर। बिठाया ना करा थे। ठीक सै, फिर? ये तो बचपन में आ गए थे असंध, इनका पालन पोषण असंध होया। हाँ। अच्छा, असंध में रहे फिर। हाँ, असंध में रहे। के काम करा करा थे आपके? मजदूरी करया करदे के? मजदूरी करया करदे, झाड़ झूड़ करया करदे। कि मंडियां काम करया करदे। मंडी में। फिर अपना जमीन ले ली, आड़े मकान बना लिए, सारे लड़के आड़े ब्याहे फिर। क्या नाम था आपका पापा का और माँ का? नफे सिंह। नफे सिंह। नफे सिंह। हाँ, सुबी बीबी नाम मेरी सुबी माँ। और हाँ, ये तो यादगार है कुछ माँ की? और हाँ, सारी है, ये भी तो मरी है, हुआ थोड़े दिन हुए। ये मरी है मेरी माँ तो। थोड़े दिन हुए मरी। 3-4 साल हुए। ठीक सै। हाँ। के कह्या करे थी वा? लक्ष्मी थी वा तो। लक्ष्मी। बढ़िया थी। हाँ, उस वर्गी। ये बड़ा ही ये भी नहीं आवे इसे। ऐसे नहीं, यानी अपने जो माँ बाप होए हैं, वो तो देखो, होए हैं अपने। अंतर भी हो, भाग भी हो। भी हो भाई, भाग हो भाई, एक एक। सब गांव में का, सब रिश्तेदारी का बधाई करे तो। लक्ष्मी थी वा। एक अपने घर का, अपने बालक बच्चे करे, उसमें तो फर्क है। जिसने आठ बहुआं के बीच में रहना, कदे कोई झगड़ा नहीं, बाजी नहीं, सबको कंट्रोल रखना, हैं? नेक नीति ते रहना। तो लक्ष्मी थी वा। आज तो मौज हो रही, सारे छोरे बढ़िया मकान बना रहे, सुथरे काम चल रहे। सारे हलवाई हो रहे। इब तो सारे हलवाई हो रहे हैं। हाँ। चलो, बढ़िया। सुथरा कारोबार चल रहा भाई उनका। जब आपकी शादी हुई, कै साल के थे आप? होंगी 18 साल की। हाँ। 18 की होगी। तो आया था जब मेरा चाचा वो लेके, याद है क्या में आए थे? नहीं? Tractor trolley. Trolley में। ट्रैक्टर ट्राली में आए। ये तो ये थे भाई। हैं? ट्रैक्टर ट्राली बस। एक ट्रैक्टर ट्राली में गए थे? हाँ, एक में। एक में गए थे। किस टाइम से गए? खराब हो गई थी। हैं? खराब हो गई थी राह में? पंचर पंचर हो गया। ठीक, तो फिर वो ठीक करवाई, पंचर लगवाया? और सारा कुछ कर, न्यू के ले आया करदे, न्यू के ले आया करदे, ब्याह के ले आया करदे, न्यू के पता। बोले, न्यू ले आया करदे। ट्राली ना, ट्राली, ये ठीक थी ले। जब तो ये चल्या करदी ट्रैक्टर ट्राली। किस टाइम पहुंचे थे बारात में? रात पहुंच गई थी 8-9 बजे, 9 बजे ही। उसे दिन ले आए थे? हाँ, उसे दिन। म्हारा टाइम में तो एक के दिन डटया करते बस। टाइम बदल गए थे। टाइम बदल गए थे हमारा टाइम। कौन से साल सी में हुई थी आपकी? 87 में। 87 में बताया था आपने। तो 87 के टाइम में परिस्थिति चेंज हो गई थी। हाँ जी, तो एक दिन। हाँ, पहले टोटा बुग्गी और जो पैदल जो जाया करे थे, वो 87 में जो है ट्रैक्टर ट्रेली में आ गए थे गांव के। हाँ, कोई कोई जो ना पैसे वाला था, अपने बस ले जाया करते बस। बस ले जाया करे। इतना ही था बस। ये ज्यादा यूं सौदे कोन थे, कार पार के ढाल का। और कम कौन से कपड़े पहर के गए थे? पैंट बुरशट, हाँ, कुर्ता पजामा? पैंट बुरशट पहरया करते। पैंट बुरशट पहर और तोता वाला मोड पहर के गए? पैंट बुरशट। हैं? पैंट बुरशट तो मैं 15 साल का पहरण लग गया था। 15 साल के? हाँ। पहनने का शौक था, हैं? जिब तो जाट भी नहीं पहरे थे गांव में। अच्छा। क्यों, रामचंद्र था, रामचंद्र दिल्ली रहा करता। हाँ। हाँ, बैंड की दुकाना पे यू लेके आया करता मेरे, जिब तो 15 साल का था, जिब तो मैं पैंट शर्ट पहरया करूँ। हाँ, जो इनके जो बड़े भाई हैं रामचंद्र, उनकी बता रहे हैं, वो लेके आया करते। मेरे कपड़े ले आया करते। बढ़िया पहनने का शौक था चाचा। हाँ, मेरे ने सदा कपड़ा बढ़िया पहनया मैंने। ठीक, फिर? बढ़िया जीवन बीत्या भाई। फिर शादी हुई? शादी बात से बढ़िया चल रही है। फिर खड्डी का काम करा? हाँ, खड्डी का भी करते रहे, फिर खेती क्यारी भी करी। हाँ। फिर खेती मतलब कि जो खेती में भी लगे भाई कुछ दिन। हाँ। एज ए मजदूरी, किसी दूसरे के खेत में जाके हाँ। मेहनत मजदूरी करी। और जो उनका जो जैसा समय अंदर आनी से समय को बढ़िया टाइम पास होता रहा। हाँ, ठीक। न्यू कोई ना भाई, कति गरीबी में भी रहे, जिसा समय आई से ठीक रहे। हाँ। फिर बालक बच्चे? बच्चा यू एक सै रुदा। रुदा एक बच्चा, हाँ। एक लड़का है। एक लड़की हुई थी, वा गुजर गई थी पहले। लड़की गुजर गई थी। हाँ। कितने साल की थी वा? 11 महीने की। 11 महीने की हुई। हाँ, 11वें महीने गुजर गई थी वा। ठीक है, तो एक लड़का होया। थी, मेला वगैरह देखण जाया करो थे? मेले माले कोनी शौक थे मन्ने किते। शौक नहीं ना, तन्ने ना। चाची? भाई, मन्ने भी शायद। लेके ना गया? हम तो खुद ही मेला कदे लेके नहीं गए, एक पत्थर पापा लेके गया। मेरा पापा लेके गया था। एक पत्थर पापा दशहरा दिखाने लेके गया। अच्छा, अच्छा। ठीक है, और गांव में रामलीला होया करे थी? हाँ, रामलीला में गांव में चले जाया करते। गांव में तो देख लिया करते। हाँ, कुछ रामलीला एक आधी बे साइड में थोड़ा देख्या करते। कदे? फिर इन्होंने गए बे कति किति भाज गए मेलिया में और कड़ी ना। इतना शौक नहीं था हांडण का। शौक नहीं था, बस आपने खेत शौक था अपना काम था काम। बात सुण्या करते तो बड्या की सुण्या करते। बड़े बूढ़्या धोरे बैठ जांदे, उनकी बात सुण्या करते, उनकी बात काम आ रही। तो और ये पाखंड से में कोन बड़े हम बच्चे आले में। अच्छा। हाँ, शुरू तो ठीक हिसाब ते रहे। हिसाब के रहे हैं चाचा जी। गांव में कुछ आया करें थे, अलग-अलग तरह कोई खेल दिखाने? न्यू तो देश आओ था सर को, हाँ। उस टाइम पे। को साइकिल आला आ रहा है, को क्या आला आ रहा है, को क्या आला, सब आया करते। सब आया हाँ, गांव में रह का आवा रोजगार के लिए अपन। तो आपने उस टाइम पे आपने कहा कि पानीपत या गुहाना में खड्डी चलाई। हाँ। वो बढ़िया लग गया कि गांव बढ़िया लग गया आपने? गांव तो गांव में हो है। फिर गरीब आदमी का वो बढ़िया हो, जड़ै उसका रोजगार चल। रोजगार चल। हाँ। तो आप गरीब आदमी का कोई काम नहीं होता। गरीब आदमी का काम होया करे वो, जहाँ उसने दो रोटी का धंधा चल जाए, उसका टाइम पास सुथरा हो जाए, वही उसका काम हो गया। और म्हारे किल्ले थोड़ा हैं गरीबां का, कि हमने की धरती बेचनी पड़ेगी, ये करना पड़ेगा, जी बाहर जाना पड़ेगा, जाकर अपना धंधा कर लिया किते भी ले, वो काम हो गया। बाकी गाम गाम में हो है, गाम में आ बैठ हो है, जान पहचान हो है सारा गाम की एक दूसरे ते। हाँ, बाकी पहले समय बढ़िया थी, इब समय नहीं है। इब तो धन भी बतेरा है, सुविधा बतेरी, गाड़ियाँ रही, घोड़े रहे, सब कुछ हो रहे हैं, हैं, फोन रहे, 2 रुपया में कितनी बात कर ले, लेकिन लोगों की नीति खराब है। नीति। वो प्यार प्रेम नहीं है। रहा नहीं। हाँ, ये तो एक दूसरे ने देख कर राजी है नहीं। ये तो न्यू देख रहे, इसने घर बना लिया सुथरा, हाँ, किसा बना लिया उसने, इन्हें टुकड़ी ला ली, अरे तू भी टुकड़ी ला ले, इसने ला ली ते। ये ना लगा हाँ। ले, मेहनत करके अपना हाँ, मेहनत करके तू भी ला ले भाई। नहीं भी तो समय नहीं, पहले का समय अच्छा था आज ते। के आपकी दिनचर्या रहा करे थी घरा? पानी पुनी कुएं पे मिला करे था? हाँ, इसका टाइम तो कुआं पानी था भाई। भाई, हाँ। घरा तो नलके थे हमारे। नलके थे, नलके में तो भरा करे थे। नलके भरा करते, कुएं का कोई नहीं, मन तो आड़ा आने के देखे थे। अच्छा। हाँ, शहर में आपको वहाँ भी, आपका जो गांव था असंध में आ गए थे, फिर उड़े भी कुएं ना, उड़े भी नहीं। नलके थे। नलके। उड़े तो जन्म होया था मेरा तो गाम मकरेला में था। अच्छा, फिर उड़े ते असंध आ गए। तो मैं असंध में था। ठीक। तो उड़े भी नलके थे, अपन पानी पूनी की कोई दिक्कत ना थी? उड़े कोई दिक्कत नहीं थी। फिर आड़े भी आपने? हाँ, आड़े अपना कुआ पर तै लिया करते। कुआ पर तै लाया करते। ठीक है, तो फिर के काम करया करो थे आप? और? और के करा थे भाई, इसके गेला लागे रहो थे खेती खाती में। खेती खाती में तो हाँ। पूरा साथ दिया है चाची ने। हाँ। रोटी पानी बनानी, बालक का वो पढ़ाया लिखाया, जो भी स्कूल में भेजा होगा बालक का, वो तो पूरा साथ दिया। और कोई खुशी का लम्हा याद हो दोनों के, के? खुशी खुशी रही भाई म्हारे तो जीवन में। खुशी रही? हाँ, और? कोई बताओ भी फिर कुछ खुशी। सारी हाण खुशी थी अपने, गरीबी में भी खुश रहे। खुश रहे, हाँ, वो भी खुश थे अपने। हाँ। मरू मरू करया ही नहीं। इंसान खुश रहना चाहिए, इससे बड़ा कोई धन नहीं होता। तो थोड़ा होने के बावजूद भी इनने हंस के जुकर अपना जीवन है वो। हम तो सदा खुशी में काटे हमने तो। और एक दूसरे के देख के न्यू इच्छा नहीं करी भाई, यू बढ़िया पहर रहा है, अपना जो समय पे दे दिया मालिक ने, वो बढ़िया। जो समय पे मिल गया, वो पदार्थ खाने के लिए। हमने यह इच्छा ही नहीं करी एक दूसरे का, हम सदा ही खुश रहे भाई। खुश रहे। हाँ। कम इच्छाएं, थोड़ा में सब्र करें। सब्र करें यार, सब्र में, सब्र के धन बड़े हो। आज भी सब्र सब कुछ हो रहा, गाँव में भी घर था, ये भी परमात्मा ने करे आड़े भी बना लिया। हैं, आज भी छात तले बैठे हैं। हैं, सुथरा है, सुथरा हो रहा है। इब तो भाई कुमाण खान के रहे नहीं, अपन उम्र होगी 60 के करीब होगी। 60 के करीब होगी। हाँ, आपकी कितनी होगी? 59 में लाग लिया मैं। फिर कितनी को होगी? कि ना कोई बेरा नहीं। पेंशन मिल ली दोनों की? ना, पेंशन कोनी बनी। पेंशन भी नहीं। हाँ, 60 कम दे। 59 में हुई बे। हाँ, 60 में बना कर। 60 में। चलो ठीक है, बन जाओगी तो थोड़ा बहुत 3200 रुपये होगी है। हाँ, और तो कुछ ना कुछ सहारा लग जाएगा। सहारा है। राशन कार्ड है? सारे सौदे हैं। कित का, आड़े का है, गाम का? गाम का है, और कित? गाम का ही। हाँ, गाम में ते ले आवा। ठीक है, तो ये जो अब है चाचा चाची, थोड़ा गांव तो थोड़ा सा 3 किलोमीटर दूर है। 3 किलोमीटर दूर है। गवर्नमेंट की तरफ से यो मिल गया है। हाँ, गवर्नमेंट के उसको मिला प्लाट, वहाँ पे इन्होंने घर बना रखा अपना, वहाँ पर हुआ है। खेतों में, साफ हवा में, कोई शोर शराबा नहीं। ना, बढ़िया टाइम पास। जानवरों का तो थोड़ा है, कुत्ते वगैरह। ये तो रखने पड़े हैं। हाँ, कोई आ जावे। बाहर के उसमें रखने पड़े हैं। ना, बढ़िया है। कुत्ते तो जरूरी है। कुत्ते तो मेरे तो 15-15 हो गए। 15-15। हाँ, फिर सबका पेट भर के बाद में खाया करूँ। अच्छा, तो पूरा है। आज तो नहीं, 4-5 साल हो गया मन्ने, ये रूटीन है मेरा। रूटीन है। पहले इनका पेट भरना, बाद में रोटी खाना। भाई, इनके भाग तो रोटी मिल रही। हाँ, हर मन मन इनके भाग तो मिल रही हो। हाँ, धर्म नीति में थोड़ा होंदे भी नीत बढ़िया रहे। हाँ। इनके भाग तो सबके आए आए होके। एक रोटी अपने कम कर दूंगा, लेकिन इन्हें जरूर दूंगा। कुत्ता ना जरूर, हाँ। पूरा पशु प्रेमी है। तो आप जो है खेत कुत्ता में भी काम करा आपने, तो कदे ऐसा होया रात रूत ने या कुछ भूत प्रेत का इसते कोई सामना? ना, इसी तो मैं कदे नहीं डरया, मैं तो निर्भय था शुरू ते। निर्भय से? हाँ, मैं तो भूतां ने काट्या करूँ था और डरूँ था के। अच्छा, तो बताओ भी उसके बारे में बताओ थोड़ा। मैंने भगताई करी खूब। भगताई। हाँ। देखो, बात क्या होती है कि ये चीजें तो देखो हमेशा ते रही हैं। ये तो सदा ते हैं। सदा तो चालू हुई है। इब ज्यादा हो रही, पहले कम थी। अब के है कि डॉक्टर हो, साइकेट्रिस्ट धोरे चले जावे, ठीक है, जो घणा अमीर हो है। नाम ना तो डॉक्टर भी फेल करे इसमें। पर गांव में क्या था कि इतनी सुविधा होया नहीं करे थी। अगर सीधे हम सिंपल डॉक्टर धोरे नहीं जावे थे, गांव के जो था ना झोला छाप कोई डॉक्टर है, उसते इलाज करवा उसते इलाज कराया करते। गरीबी में आज भी उड़े पड़े रहे हैं। तो आज भी उड़े चले जाओ। हाँ, तो चाचा जो काम करा, जिनके कोई दिक्कत हुई, तो यो एक सपोर्ट था और बहुतां की जो है सहायता करी। तो उसके बारे में भी पूछेंगे। बताओ भी चाचा, भगताई का बताओ कुछ। मैंने इसमें अपने शौक में बढ़िया था। शौक में। सिर्फ ये देखना था भूत प्रेत देवी देवता क्या हो है। हो है। हाँ, बचपन की बुद्धि कुछ और थी जी, मैं इन्हें मानू नहीं था। ना परमात्मा को मानना, ना भूत प्रेत को मानना। हाँ, ऐसी विधि थी जी। इसमें कुछ ज्ञान होया, बड्यां धोरै बैठे थे। फिर इसमें बड़ के भी देख्या, इसमें बड़े तो हमने सही पाया, सही सत्य पाया, खूब भले करे लोगां के, कुछ लिया नहीं। पैसे नहीं लिए। ना लूटे, न्यू के लोगां ने लूट ले, जो आज दुकानदारी है। दुकानदारी, आजकल जो धर्म सौदा नहीं। हाँ। वो कई साल तक, बिजनेस हो रहा है। बढ़िया। खूब घूमे, गुग्गा माड़ी भी, अजमेर भी, पुष्कर भी। हाँ, और भला कराना तो परमात्मा था, हम तो एक माध्यम थे। हाँ, तो खूब करे, भूत प्रेत भी देखे, सारा सौदा देखे। हाँ, सबसे बड़ी चीज के हो, सबसे बड़ी चीज हो विश्वास। विश्वास में भगवान है जी, किसे ने भी अपना इष्ट मान ले, उसमें सब समा जाएंगे, 33 करोड़ देवी देवता, उसमें परमात्मा हो जाएगा। और जिस पे विश्वास हो गया, उस विश्वास पे परमात्मा हो गया सब कुछ, कितना भला करवा लो, सदा साथ है। कोई इसा भी देख्या कि कोई लुगाई या कोई आदमी जो झूठ मूठ में ऐसा कर रहा हो कि मेरा न्यू हो गया, न्यू हो गया? खूब देख्या हमने, पाखंड करे हुए, उनका पाखंड भी काटे। पाखंड दूर पाखंड भी काटे। हाँ, अच्छा। पाखंड की विधि तै पाखंड काट दिया। अच्छा। क्यों, लुगाई एक लक्ष्मी हो है। हाँ। पहले नंबर लक्ष्मी हो है, दूजे या सरस्वती भी हो है, और तीसरे औरत एक चंडी हो है। जिब या चंडी रूप पा जाएगी नी, न्यू बाल खिंडा लिए नी, इसने नाड़ मार लाएगी, चाहे सुसरा हो, चाहे कोई हो, उसने कोई आयन कायन नहीं। हाँ, फिर तो या नाश करण पा जाया करे। तो उसने फिर विधि तै काटी जाएगी। अच्छा। इसी सी भी आई म्हारे धोरै। अच्छा। हाँ। हमने जिब वो आदमी देख लिया नी, तो चंडी रूप कर दिया, किसी ने नहीं मान। उन हाथा जोड़ी को उसके हिसाब से उसका पाप काट दिया, उसका कलेश कट गया, उनका घर में भी के भाई वो घर का कुछ रोला हो गया हो, घर का रोला में कर ले हैं, कर ले हुए हैं, मानसिक थोड़ा वो तो, हाँ, वो मानसिक तनाव हो तो उनका, हाँ, खुद का। वो चौधर जमानी जा, पहले थोड़ा वो लड़का ने दबाए दे, उसने कह दे, "तन्ने घर बसाना भाई, तू इसकी मानन लाग जा।" मानन लाग जा। पहले इस विधि तो यूं भी काटी डाल के पाखंड बतेरे आए। हाँ, 2 मिनट में काट दिया कर दे। ऐसे ऐसे तो बतेरे। तजुर्बा हो जावे। तजुर्बा हो जाता है ये। इस काम करन लग जाओ ना, तो देखते पता चल जाएगा, तो फंड कर रही है। या फंड कर रही है। बाकी न्यू है, जिसकी हम आराधना करया कर दे, वे भी ज्ञान दे हैं, ऐसी बात वो भी नॉलेज दे। वे बता दिया कर दे, न्यू ये पाखंड है, हाँ, और ये असलियत है। ये असलियत। हाँ, इतना तो ये खास है। कोई ये घणखरे सत्संगी लाग जा, कहने ये नहीं, वा नहीं, मैं छुट्टी दिया करदा सत्संगी ने, बैठ मेरे आगे, तेरा गाडू देवा। आज दिखाऊं तने के हुआ। हाँ। लेकिन विश्वास तगड़ा हो। हमने भजन करया उनके ऊपर, दिन रात लागे रहे हैं, देखना था। और नहीं था, न्यू दुकानदारी करनी है, ये करना, भला हो जो। भले में भला। सबसे बड़ा धन न्यू कहा के गुरु महाराज ने न्यू बता दिया, धन, सबसे बड़ा धन कौन सा? नाम का। नाम होना चाहिए। हाँ। हमने तो नाम की कमाई करी रही, वो धन चाया, ना किसी पर रुपये खसोटे, ना किला नाम करान खातर आई मेरे औरत। किला नाम कराए देंगे तेरे। हाँ। लेकिन ये नहीं, म्हारा तो जिसा प्रसाद हो नी वे दे जा, चाहे 10 का, चाहे 5 का, हमने नहीं चाहिए, भले भी खूब होए। और भाई इस तरह भी हेल्प करी है। हाँ, खूब। लोग बनु है फिर सारा सौदा है क्या का? कर्म का। कर्म प्रधान है। कर्म करे जाओ, कर्म तो इंसान बढ़ेगा। और सारा सौदा जवानी का है। हाँ, खाना पीना, कमाना, खाना, नाम करवाना, ओढ़ना, पहरना, कितना ही कुछ ज्ञान लेना, सब जवानी का है। हाँ, जवानी में हमने खेल सीखा था, जवानी में हम चाले थे। हाँ, बूढ़ा बारे तो आप सहसा हो जाए आदमी ने, अपने ही की। और ठीक है, जीवन और रात ने किते कोई सी होई हो भूत प्रेत फेट? ना, ना, मैं डरे ही नहीं कदे। कदे नहीं डरे? ना, मैं डरे ही नहीं। कदे नहीं। ना तो मैं भूत प्रेत ते डरया खेतां में, ना मैं कदे सांप सलिंडा ते डरया। डरया मैं तो मार दिया करदा सांपां ने भी। अच्छा। हाँ, भूत भात का भी ऐसा कुछ नहीं। भूत ने के डर लागत है, इसमें बड़े हम जिब। पहले तो मानना ही नहीं थे। जिब इसमें बड़े, जिब इनका ज्ञान होया भूत प्रेत का, फिर शक्तियां का सहारा था। शक्तियों का सहारा। फिर के डर लग गया था। पूजा करया करें थे। पूजा करया करें थे हम। डट के भजन भी करे, खूब करे। कई कई घंटे बैठा करते भजन पे। पाथरी आली हो जाए, केसरमल बोरी हो जाए, हाँ, फिर हाँ। नाम इष्ट मान्या करते अपने। फिर भगवान विष्णु ने अपना इष्ट मानने थे। हैं, जो सब भूतां का भूत है। हाँ। फिर हमें डर किसका था? हम तो आनंद में टाइम कटे हमारा तो भाई, और आज भी आनंद में कट रहा है। कोई वो नहीं। जैसा भगवान समय दे दे नी, वो आनंद में कटना चाहिए। रो रो करे जाओ, मैं धन थोड़ा होगा। रो रो ते मान ले मेरे या सांस की बीमारी है, कि मैं रोज रोए जाऊं, पड़े रहूं खाट में, सोचे जाऊं, कटेगी थोड़ा या। इसका समाधान होगा। दवाई तै, बूटी तै, फिर उस भगवान पे ध्यान रखे। अगर तेरा तने बुरा कर्म करे तू भोगण लाग रहा है, डरना भी के इसमें और पछताना भी के है, खुश रहे। हैं? एक मेरे काका के थी या बीमारी। एक दिन उन्होंने खड़्या खड़्या रोण लाग रहा कोल आगे। मैं बोला, "चाचा क्यों रोवै?" बोला, "रे भाई, सांस में परमात्मा मरदा भी नहीं।" मैं बोला, "जिब समा होगा।" फिर के कहंदा हो? मैं तो हाथ जोड़ूं भाई परमात्मा आगे, जितने बुरे कर्म हो रहे ने सारे आड़े ए कट ज्या। हैं? तो उसका बड़िया का ज्ञान सै। ये मेरे सांस हो रहा, मैं भी न्यू सोचूं, जितना भी बुरा म्हारे पे बने रहा नी, वो कर्म आड़े ए कट ज्या तो अच्छा है, आगे तो ना भोगना पड़ेगा। हैं? और न्यू कह देखा, आगे किसने देख्या? या भी मूर्खता, आगे सबने देख्या। जिब हम इसे कर्म, हमने पाछे जिसे कर्म करे, इसा जीवन मिल गया। हम याड़ै आए कने पैदा हो गए इस घर में, नहीं तो हम किसे सेठ के भी, किसे मल्ले के भी तो पैदा हो सके थे। हाँ। तो हर तीन जन्म का हर इंसान ने ज्ञान है। हाँ, ये मन्नै अगला भी ज्ञान है, जिसा मन्नै कर्म करया के जिसा मन्नै जन्म मिलेगा। जिसा कर कह रहे थे, इसमें ये बाहर है हम। हैं? तो तीन जन्म का तो हर इंसान ने ज्ञान है। और ये सारा ज्ञान जितना भी पैदा होया, ये बड़िया तो होया, बड़िया धोरै बैठण से। पहले अनपढ़ आदमी होया करदे, ज्ञान उनके पास ज्यादा होया करदा। आज के पढ़े लिखे जरूर हैं, लेकिन ज्ञान नहीं है, अज्ञानता ज्यादा है। किसी एसपी ने देख ले, डीएसपी ने देख ले, कोई किसी मिनिस्टर ने देख ले, सारे झूठे, सब झूठ बोलते पाओगे, सब पैसे के लालची पाओगे। हाँ, ले पैसे ने सारा संसार हो कर रखा। हाँ, आनंद में रहो, बस आनंद बड़ी चीज है। उस भगवान ने जिसा दे दिया, समय पे होया अच्छा। जो ये नई मशीन वगैरह आ रही हैं, कार है, मोटरसाइकिल है, हाँ, या सब है, फिर हाँ। इन तै है, इन तै आदमियां का जीवन किसा होया है? कुछ फायदा होया है या पहला का टाइम ठीक था? पहले का टाइम ठीक था जी, पैदल चाल्या करते। अच्छा, हाँ। शरीर ठीक रहा करता। सारे शरीर ठीक रहते, सब कुछ रहता। इब तो जित हम बैठे नी, एक बालक आड़े दो चक्कर नहीं काट सकता, गाँव में तरिया आते हैं 3 किलोमीटर। हम सारे शहर रात बुग्गिया में ढोया करते तूड़ा। आ तो मोटरसाइकिल पर तो बोर चलाना हुआ है, और मोटरसाइकिल पे जावे हैं, लेकिन उनके टेस्ट करवा के देख ले, फिर भी बीमारी जरूर पाओगे उनके। हाँ, क्यों ज्यादा ज्यादा खार डालना, ये वो करना, ये जहर हो रहा है। कोई भी इंसान स्वस्थ नहीं है, सब, हाँ, बीमारी के शिकार है जी। बीमारी नहीं होती, पसीना निकल्या करदा, मेहनत करया करदे, हैं, भाज लिया करदे, बोझ ठाया करदे, अपने हाथ को काट्या करदे, वो जीवन बढ़िया था, यू के जीवन है। हाँ, यू जितना जीवन बढ़िया होया नी लोगां के लिए। हाँ भाई, जल्दी चल्या जाना, गाड़ी में, घोड़े में, मशीनगिरी ते जल्दी काम बन, इतने ही दुखी हैं। हाँ, सुख नहीं होया, दुखी इतने होए। हाँ, क्यों? संतुष्टि नहीं माणस ने। किसी ने देख लो नजर मार कर न, हाँ, सब में जलन हो रही है एक दूसरे की। पहले सोमण नाज हो गया, किसी के न्यू कहा करदे, परमात्मा ने मौज कर दी भाई। हाँ, सोमण नाज हो गया फलाने जमींदार के। आज 1000 हो जाए जी, बिनु का कुछ नहीं होया। कुछ नहीं होया। और दुखी के दुखी, फिर बढ़िया कड़े तो होया ये जीवन। हाँ। ये तो दुखी, दुखी होया इसमें तो। और हमारा टाइम में तो न्यू एक दूसरा मिल्या करदा, भाज के मिल्या करदे। आजा भाई, आजा भाई। आजा भाई। हाँ। ते जरा भूखा भी होंदा, भूख भाज जाया करदी। वो तो समय वो ही था। हाँ। उस समय सुथरा खाना था, सुथरा पीना था, हैं? ना पेड़ पौधे कितने थे? हाँ? यहाँ पे पेड़ पौधे आसपास? पेड़ पौधे खूब था, जंगल था हमारी जंगल होया करे था पूरे। पूरा जंगल। तो जंगल में वो भी होया करे थे, कुछ जानवर वगैरह, जानवर भी होया करते पहले, खूब थे, बड्या ने खेले हैं। जानवर बड्या ने देखे, हमने नहीं देखे। आपने नहीं देखे? हमने तो जंगल, जंगल देखे है। जंगल देखे या खाली किले देखे हैं पड़े हुए, जाड़ बोजड़े देखे हैं। ये था। ले फिर ये मशीनगिरी आएगी, हाँ, या जमीन समरदी रही, ट्रैक्टर आएगे, ट्रैक्टर तो सारी जमीन मेरी सोधी में समरी है, सारी जड़ा में बैठे। हाँ, सब खाली पड़ी रहा कर दिया। यहाँ पे। और चाची लकड़ी लेके आया करे थी जंगल में ते तू? हाँ, आड़ी जंगल हुआ करता, आड़ी तो पहले जो था, गैस सिलेंडर तो इतने होया नहीं करे। ना, ये तो मोदी की देन है, या तो। मोदी की देन है। या तो मोदी ने करे हो भाई, घर गेले। हाँ। है ना, तो कोड़े थे। घणे तो घणे ये स्टोव थे, इन पे के वो था। स्टोव रखा बना लिया करते था। अच्छा, तो उसमें केरोसिन, वो तेल लो, हाँ। जलाया करे थे। चूल्हे का खाना बढ़िया था। लकड़ी ल्यान्दे उस के जंगल में था, पिंडार के जंगल में था। अच्छा। एक एक को से लामनी सी छुड़िया करती। और लकड़ियाँ की भी। लकड़ियाँ। मतलब के यो साल में एक बार ल्या करे थे लकड़ी के नुए? चलते रहा करते, चलते रहा करते। न्यू अच्छा जी, यहाँ तो जोटा सा मारा ही करते। 6 महीने में तो 6 महीने की इकट्ठी करया करते। घेर लिया करते। हाँ। 6 महीने तक लकड़ी यूज करे जाओ, फिर खत्म सी हो जाए, फिर ले आए। फिर लाग जांदे। और कोई एक दिन साड़ी सामने आंदे, फिर लाग जांदे। कोई बूढ़ा ठेरा गुजर गया तो उसमें काम आगी थोड़ी बहुत लकड़ी। अब तो के है कि सारी जो है मोल लेणी पड़े है, कोई ये तो सब सौदा मोल है, लकड़ी तो मोल की मिले। तो पहले गांव में गांव के लोग हैं, वो दाह संस्कार कर दिया करें थे, हैं? बहुत सहायता करया करते हैं। और गांव में तो चलो अब भी है, थोड़ा बहुत इतना रह रहा है। गांव में तो रह रहा है इतना, शहर में तो है ही नहीं बिल्कुल। है नहीं, वहाँ पे तो आपको पैसों में ही लेनी पड़ेंगी। हाँ, सारा पैसे में। सेहत किसी है चाची आपकी? ठीक रहो है? ठीक रहो भाई, माड़े गोड्या में तो दर्द रहो। गोड्या में दर्द है। गोड्या में तो सबके हो रही है। ठीक है, और आपका सांस की बताइए। मैं तो भाई सांस की। और इसके अलावा? हम तो भाई चीते बरगे थे पहले, कदे ताप चढ़िया नहीं, कदे कुछ होया नहीं। जितने हो नहीं रहे। हाँ, बस ये होया, यू आया कन 2-3 साल तक। 2-3 साल। हाँ, नहीं, म्हारे बीमारी नहीं, मेरे ताप नहीं चढ़िया कदे जिंदगी में। तो चाचा ने अपना जो मेहनत तै अपना जो है गुजारा करा है, तो उसमें तो शरीर भी उस हिसाब का था। हाँ भाई। बीमार कम। ये बागन हो गया यो। और खाना पीना भी उसा ए होगा फिर? के खाना पीना सादा खाया पीना था बस। खाना पीना के इच्छुक कोनी थे हम, जिसा मिल गया ऐसा ऐसा। जो मिल गया वो जो मिल गया वो पदार्थ है। टाइम पास कर लिया। और न्यू तो पहले मन माना बासी चौल खा के स्कूल में भाज जाया करते। बासी। हाँ, और वो एक ही बरगा लग गया था। हाँ, आज ताजा खा ली, उसमें भी कुछ नहीं। उसमें भी ना कोई गैस बन गई। उसमें भी गैस बन गई। सारे कैप्सूल रखे हैं गैसां के, सबके पेट फूल रहे हैं। हाँ, हमारे शरीर नू के नू थे शुरू ते, खचे खचाए। न्यू काम करया करदे, हाँ। कस्सी भी चलाया करदे, हैं। खेत का सारा काम करया करदे, कदे हारे नहीं। बाजी बाजी अंडे देंदी। और? वो भैंस बेच दी। ये गोड्या में दर्द घणा रहन लग गया। ये भी घणा रहन लग गया। पहला नो था कि उसके खातर चारा लेके आना है, न्यार लेके आना है। अपना करे जांदी। मेहनत में तो शरीर चलता रहे नहीं। चलता रहे, मेहनत कर। लड़का का आपकी शादी होगी? शादी होगी, पोती हो रही। पोती होगी, तो मौज हो रही है, संतुष्टि है। हाँ, संतुष्टि है। पोती के गेला खेले जाओ। खेले जा जमा, और जी सा लग रहा है। के नाम रखा उसका? सानवी। सानवी। हाँ। किसने रखा यो? मन्ने रखा था खुद। दादा ने, दादा ने। हाँ, मन्ने तो न्यू देखा था आज के दिन। हाँ। देवियां के नाम में तो नाम काढ़ दिया था। अच्छा। फोन में तो काढ़ के। फोन में तो। हाँ। सानवी। हाँ। ठीक है। तो बढ़िया है, जुकर पोता पोती हो तो बालक घर में हो, शोर होया रहे थोड़ा। और बिजी रहे, जी लाग्या रहे। बाहर तो आओ, एकदम हार सी उतर जा। हैं? कितना काम करका हो, और बालक में ध्यान हो जा। हाँ। तो वह जब बड़ी होगी कदे, थारे वीडियो देखेगी। हाँ, और? तो राजी होगी कि भाई म्हारे दादा दादी थे। वो तो भी राजी रहे। वो इसे थे। नू बताओ भी बाप, जै आपने पुनर्जन्म मिले कि भाई दोबारा मान लो भगवान भेज देवे या कुछ ऐसा मौका मिल जाए कि दोबारा आपका जन्म हो जाए, तो के के जो है चीज है, कुछ ऐसा है जिंदगी में कोई गिला शिकवा कि भाई इसी चीज ने मैं ना करूं या मैं ऐसा जीवन व्यतीत करूं, कुछ है नो? बस गिला शिकवा के था, यो अच्छा जीवन जो कट गया, कट गया। जो कट गया, सो कट गया। हाँ। कोई वो नहीं। बस जन्म परमात्मा जिसे हिसाब को देगा, ऐसा काटना पड़ेगा। ऐसा ही काटना पड़ेगा। ठीक है। बाकी अपना हाथ में भी हो जा, अच्छा कर्म करेगा तो अच्छा जन्म मिल जाएगा, बुरा करेंगे तो बुरा भोगेंगे। मरण तै डर लग गया? ना, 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 मरण तै के? मौत तो प्यारी हो है। हैं? मौत तो हमेशा प्यारी हो है। प्यारी है। हाँ, हर इंसान को कहा नहीं, एक मौत को याद रखो। हाँ, भगवान विष्णु ने एक दिन लक्ष्मी तै कह दिया, लक्ष्मी, हाँ, मौत तो प्रिय हो है। अच्छा। मौत तो हर आदमी को चाहिए, भगवान आए उनकी भी मौत हुई है, उन्हें संसार को दिखाया नहीं, अक इनकी भी मृत्यु हुई है। फिर हम तो आवागमन में रहे हैं सब, ये तो मृत्यु लोक है। हाँ। मृत्यु लोक है, सारे आओगे और सब जाओगे। हाँ, इसमें तो सब ने जन्म लेना और जाना। फिर इसने कर्म लोक भी कहे हैं, आया तो अपना कर्म करके जाओ, जिसा भी करना है। मृत्यु तै कदे नहीं डरना चाहिए। हाँ, मृत्यु ने तो हाथ जोड़ के न प्रणाम करे, बोले, जब आए जिबे चले जाएंगे। पर आदमी का नू रहो है कि जो अपने पोता पोती हैं या अपने ना, ना, अपना कुछ नहीं है, अपना तो ज्ञान हो रहा है, अपना समझा तो म्हारा सही कुछ नहीं। हाँ, वैसे तो है, देख, पर फिर भी अगर वो अपना थोड़ा बहुत उनकी कुछ सहायता करके जावे। कोई इच्छा नहीं है हमने पाछे। मेरा पोता हो जाओ। हाँ, फिर मेरा पोता। हाँ, म्हारे बाप ने नौ जामे, नौ के 11 जामे हमें। मेरे पड़पोते भी देख के जाइए। जो इस संसार में फंसे थे, उसकी तो इच्छा पूरी कोई ना हो। हैं, जानो इसका भी देख ले, इसका भी देख ले, ना कोई भी पाछे कोई इच्छा नहीं। जितना समय है जिंदगी का है, ले अपना चले गए तो चले गए। फिर कौन सा भूत बनना हमने, आड़े बड़े रहेंगे हम। और तो इस दुनिया ते हाँ, जो चला जाओ ये अच्छा। वो ही अच्छा। हाँ, समय के अनुसार सब ने जाना है। मौत तो प्यारी हो भाई, मौत तो कदे आ जाओ। तो या चाचा चाची की जीवन का रहस्य है। तेरा देवर जो एक अपने सारे में मौज रही म्हारे तो। हमने तो ऐसा करी, ऐसा जीवन काट्या भाई। अगर पानी का गिलास में भी टाइम काट लिया नी, दूसरे को पता लगण दिया हम कैसे टाइम काट रहे। हाँ, ना हमने बाहर बताया, क्या खातिर? हाँ, जिसा समय पे मिल गया, वो चुचकार के ने। खाना है तो खा लिया, नहीं होया तो पानी पी के भी हाँ, अपना टाइम पास करे। पास करे। लेकिन इच्छा नहीं करी किसी का तो उनका चले जा, उनका चले जा। नहीं, ऐसा तो पहले नंबर तो ऐसा परमात्मा ने करा ही नहीं, लेकिन इच्छा थी म्हारी या। बस दूसरे की नीत नहीं करी, दूसरे का तो दूसरा वो कह रहा, तू भी यो खा ना, जो अपना घरा मालिक ने दे दिया, हाँ, वही पदार्थ है। हाँ, उससे बढ़ के कुछ नहीं। अपना मेहनत करी। हाँ, मेहनत करी रखा पर है। किसी का वो नहीं करा, किसी तक इसका घरानू है। ना, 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 इच्छा नहीं रखी। हाँ, ना कदे काम थमे म्हारे, दाता ने सबके काम चलाए। जैसे हमारा बालक भी आपका नहीं है। हाँ। वो भी जिसा हो, गर्मा हो गया, खा लिया, हाँ, बस। पहन लिया। तो या थी जगमेर चाचा की, रानी चाची की जीवन की कहानी। ठीक से बस, और तो के था। और कोई सी कहानी लेके फिर आओगे और फिर आओगे तो फिर सुनाओगे। फिर सुनाओगे, या कुछ आपने पूछना हो तो पूछ सको। ठीक है, तो मिलेंगे अगले वीडियो में, तब तक टाटा बाय बाय। और चाचा चाची ने राम। नमस्कार भाई, राम राम।